दूसरा अंत में हमर मन के एंट्री होही, रोहित भैया अउ मोर। रोहित भैया। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। त संगवारी हो, आज हरे रविवार अउ रविवार हरे त हमन ह जाबो आज एकदम स्पेशल जगह अउ जेमे बहुत झन रबो संगवारी हो। तो आज हमन ह अपन, है, आज मैं बाहर जाहूँ। तहूँ जाबे का नमो? ए देखो नमो, सुबह सुबह समय हरे संगवारी हो, मैं नहा खोर के तैयार, एकदम पूरा पूरा तैयार नहीं होय हूँ। छुट्टी हे। आज छुट्टी हे, का छुट्टी हे बता? का छुट्टी हे? रविवार। रविवार, जानथस रविवार ला? बाजार नो हरे आज। अरे। बाजार हरे तेकर सेती छुट्टी हे ना। संगवारी हो, आज बाजार हरे तेकर सेती नमो मन के स्कूल के छुट्टी हे, आंगनबाड़ी के, है ना। त ये देखो, अभी हमर घर के काम नहीं होय संगवारी हो, आधा अधूरा होय हे, केवल बर्तन बस मांजे होती, भाभी भात साग बनात हेबे अउ माँ हा नोनी ला धर के घूमे ल गे हाबे। त अभी फिलहाल भैया मन हा आए नहीं हे, भैया मन आही ना, त आज हे नवा गाना के शूटिंग संगवारी हो, वासु भैया मन के जो नया गाना आने वाला हे, नवरात्रि गाना, ओकर शूटिंग हे, त आज हमन ह जाबो। त बने रहो संगवारी हो हमर व्लॉग में, अउ बहुत मजा आही। कहाँ जाबो तेला तो महू नहीं जानो, लेकिन बहुत अच्छा जगह जाबो, है ना। त बने रहो हमर व्लॉग में। अभी फिलहाल मैं ह थोड़ा बहुत भैया मन के आत ले काम वाम कर लेथन, ओकर बाद तैयार होबो, फिर जाबो। अउ मोर बबा बैठे हे संगवारी हो, फिर गारी दी। चलो संगवारी हो, थोड़ा बहुत गारी खा लेथन बबा के। जय जोहार बबा। हाँ। जय जोहार, किथे गा? नहा डरेस बबा? हैं? नहा डरेस? हैं? नहा डरेस का? नहा डारे, डारे। नहीं नहा हस? नहा नंदा डारे बन। नदिया जाबे? नदी बाजू दे लेबो। आई? वाकर बिल लेबो हम। वहाँ का बिल लेबे? ओकर का चल लेबो हम। त संगवारी, हमर बबा भी बैठे एकदम ही। ओती देखो, भाभी भात साग बनात हे। त चलो, फिलहाल अभी समय बहुत कम हे, जल्दी जल्दी करना हे। संगवारी हो, अभी मोला गाड़ी में बैठात रहे हवे, मैं गाड़ी में बैठ चुके हवो। देखो, एक भैया मन हा। जय जोहार। कहाँ जाबो भैया, मैं खुद नहीं जानत। हमन ह आज जात हन गौरैया धाम चौरेल, जो कि सिकोसा तरफ से जवाही। अउ थोड़ा नया जगह हे, मस्त नया हमर मन के लिए हे, वो तो जगह पुराना हे। मस्त मंदिर वंदिर बहुत सारा हवय, आप मन ला पूरा दर्शन करवाबो आज। एती देखो, एक भैया मन, हमर सिंगर भैया, अउ एती अउ दू झन भैया मन बैठे हे, अउ एती छोटू भाई हे। कहाँ हे भाई? दिखत नहीं हे का, ये तो जा। है ना? अज्जू भाई ड्राइविंग करत। तो चलो संगवारी हो, पूरा आप मन ला जानकारी मिलत रही, शूटिंग कैसे होही तेला, बहुत मजा आने वाला है। तो बने रहो हमर ब्लॉग में जी। चल चला। चल दे। अरे नहीं, बैलेंस में ना, बैलेंस में। चीज आपका चार्ज। संगवारी हो, अभी हमन आ गे हवन रानी तरई, अउ रानी तरई में आ हमन ना, तो भैया मन ला लेना रहिसे जो जय माता दी लिखाए वाला जो पट्टी रहिथे ना, ओला लेना रहिसे। तो भैया मन ह रानी तरई के एक ठो दुकान में रुके हवे, तो एदे, अउ भाभी अभी कुछ कुछ फैंसी सामान लेथे, तो चलो मैं दिखाऊँ, है ना। ये देखो, कमरबंद भाभी लेवत, सफेद वाला। छोटे वाले एक रहे ना, या वो टूट गई। ये अच्छा, एक अलग कहाँ है? नहीं, नहीं, भाभी। ए दीदी, वाह, गला के का? मोर पास रहे के भी मैं नहीं रह सकती। एक गला के की का हरे? दिखा। गला हरे, गला खड़े कोई दिखी नहीं। का? कैसे पहन सकता है एला? एला पहिनबे, पीछे डहना नाड़ा असन रही। त गला कैसे होही हो? ए दे। अरे हाँ। हाउली हरे। मस्त लगी। हरे हरे। सही में मैं पहने के। एला ले लेते हैं, व्हाइट वाला ठीक जमी। संगवारी हो, हमन आ चुके हन गौरैया धाम चौरेल में। अउ यहाँ तक हचकना किया हरे, पूरा नाश्ता एल पूरा मैं खात खाता हूँ संगवारी हो, खाहूँ अउ मैं ह, है नहीं। अभी हमन उतरत हन, एदे पहुँच गे हमन गाड़ी में। बहुत अच्छा जगह आए हमन, एकदम शांत माहौल हवे। तो चलो आप मन ला गौरैया माता के दर्शन करवाहूँ। सुन ना। है ना, गौरैया माता हरे, माता हरे का? पिता रे, पिता। पिता हरे? पिताजी। नहीं दादा, मोर नाम गौरैया चिरैया गा। गौरैया माता, नहीं गा, नहीं जानव। अब जो भी है, कौन कौन जानत हव, कमेंट करके बताओ। माता पिता एक समान। अउ कैसे कहोगे? तो मान लो जा कुछ होई था। कैसे वापस वापस करवाबो? भाई के वापस होही हुआ। झिल्ली वापस। इसने मत रख, कुकुर हे एती। आते साथ में कुकुर देखे हवे। देखो, ये मंदिर हरे संगवारी हो, कौन कौन आए हो कमेंट करके बताओ। मैं पहली बार आए हूँ। संगवारी हो, अभी हो गे पेट पूजा के बेरा, आते ही जे सबसे जरूरी काम है। हाँ, त रख दे रखने ला, है नी? कम पड़ी थी, मिल जी ना चंद्रा समोसा वगैरह। हाँ, मिल जी। वो नाश्ता पानी हो गे, जो डांस करैया, बैकग्राउंड डांस करैया मन, भैया मन भी आ गे, भैया दीदी मन जो मन मिल गे, सबसे मिलाहूँ आप मन ला। अभी फिलहाल हमन हा मंदिर में प्रवेश करत हन, एदे, है ना, गौरैया, श्री गौरैया, कहाँ रे? श्री गौरैया सिद्ध शक्ति पीठ चौरेल। उहाँ आए हन, कौन कौन आ हव इहाँ तेला कमेंट करके बताहू। मैं पहली बार आ हूँ, एकदम शांत है माहौल। चलो ओदे, फिलहाल सब झन आवत ना, चलो। आजा, आ जाही ना। चलो संगवारी हो, हमन हा प्यास लगत संगवारी हो, फिलहाल हमन अंदर में पानी ढूंढबो, है ना। ये संगवारी हो, यहाँ देखो मंदिर मन, मूर्ति मन पूरा पथरा पथरा वाला, है ना, शक्तिपीठ वाला हरे। तो यहाँ पथरा पथरा जो खुदाई करके बनाए जाथे ना, उसने वाला हरे। मास्क सुरक्षा का मंत्र है लिखे हे। अरे हो, अभी ना एती एकदम मस्त वाला तरिया हवय ये दे। वाओ, एमे नागनाथ वाला बना हे वो दे। चलो, बावली कुआं। पूरा थक गए हन संगवारी हो। कल जो रामायण रहिस हे, कल 12 बजे सो हन, फिर एती आए हन, बहुत ज्यादा थकासी भी लगत हवे। चलो, भाभी मन के ओती मेकअप चलत हे। ये देखो, ये माता जी के मंदिर। त संगवारी हो, अभी चलत हे भाभी के मेकअप, अउ जेन ह मेकअप करत हे वो हरे हमर ममा गांव के, यानी पचपेड़ी के। बाद में पता चलिस हे तो बहुत खुशी लगिस हे। भैया के नाम हे देवा यादव भैया जी। अउ ये करके आवाज ला म्यूट करे ला पड़ गे संगवारी हो, काबर कि हमर जो सरप्राइज हे वो पूरा धरे के धरे रही जतिस, गाना ह पूरा सुनावत रहिस हे। अउ वासु भैया साथ आप मन देखत हो, वो हरे ग्राम सुरगी के भैया पिंटू जी, जेन ह रंग छत्तीसगढ़ करके डांस ग्रुप चलाथे ना, बहुत अच्छा डांस ग्रुप चलाथे। अउ अभी जेन ह भैया के साथ हे, वो हरे हमर चंद्रा भाई, जेन ह यूट्यूब चैनल चलाथे, जेकर चैनल में आप मन ला व्लॉग चैनल भी देखे ल मिल जही अउ संगे संग इंटरव्यू वाला वीडियो भी देखे बर मिल जही। अउ बहुत अखरी संगवारी हो, ये करके आवाज ला म्यूट करे हो, त बाद में ख्याल आइस हे। अउ अभी जेन मन हे, वो मन हरे कैमरामैन भैया मन, जेकर नाम तो मैं ह नइ जानव। भैया के पोथी पुराण मन खुले हे, यहाँ देख सकत हो। पूरा पोथी पुराण कॉपी हरे भैया, यहाँ दे। ये देखो, अउ ये दे, कतका कन मेकअप रहिथे दादा, यहाँ दे, जेकर मैं नाम फाम तक नइ जानव, ये दे। त शूटिंग करे से पहिली भैया मन ह करत हे कैमरा के पूजा अउ संगे संग माता सिद्धि के पूजा, है ना। कोनो भी काम करे बर जाबे तो सर्वप्रथम पूजा पाठ करबे तभे अच्छा लगथे, तो अभी पूजा पाठ चलत हे। देखो एती ग्रुप के मन पूरा तैयार हो चुके हे। दे जय जोहार। ये देखो कितना अच्छा दिखत संगवारी हो आज। ए दागे संगवारी हो। लोग आगे दई। चलो अब शुरू होई संगवारी हो। देखो एक झन हे, तीन लड़का तीन लड़की। अउ ए भैया हा, आप कोरियोग्राफिंग करही ना? नहीं, भैया है। भैया कोरियोग्राफिंग करी। चलो संगवारी हो, त अब होही शूटिंग, फाइनली चालू होही, है ना? ये देखो बहुत सुंदर दिखत हे तीन दीदी भी सुंदर है, दीदी बिना मेकअप के भी सुंदर दिखा। चलो। वन, टू, थ्री, स्टार्ट। आ जाओ। वेट ना, वेट, वेट। भैया। चलो। बजाना है, बजाना है। अभी बज गे, के बजे हे? 3 बजे हे। अउ अभी ना हमन हा भात खाए के छुट्टी हो गे। हाथ धोए बर गे रहे हन। हाँ। अउ ओती भात मन पूरा ऐसे माढ़े हे, जैसे मांदी बैठथे तैसे गोल से गोल से माढ़े हे, पूरा भात माढ़े हे, बाकी बैठैया खवैया मन बैठे नहीं हे अभी। जैसे कि आप मन देख सकथो, नींबू चोरी हो गे कहा। एक शिकायत हे, एक नींबू चोरी हो गे हे, ओकर भरपाई समिति करही। ए देखो, ए दे, सज गे हे। संगवारी हो, देखो, अब खाना खाए के बेरा हो गे, सब बैठे हे। पूरा बीच में, पूरा। मजा आ जाए। ये दे। साग में हे आलू बरी, जेन ला आपा धापी में जला डे हे शायद, ए दे। त संगवारी हो, देखो, देवा भैया हा मोरो मेकअप करिस हे, का से का बना दिस, करिया रहे हों त गोरिया हो गो। वो हाथ बहु भैया करत हे। हमन ला ना थोड़ा छोटे से क्लिप में आबो हमन हा, तो ओकर कारण अभी हमन हा बस जैसे हन वैसे रबो, बस थोड़ा सा मेकअप बस करत हवन। चलो, मैं ओतिल देखात हूँ का का होई तेला। चला ना, बस एकदम नेंग वाला मेकअप करत हन, लेकिन फिर भी से चेंज हो गए। चलो, हो देखो, शूटिंग जारी छे अभी। एक अंतरा भी नहीं हो यहाँ पे, एक अंतरा होवत अभी, फिर दूसरा अंतरा में हमर मन के एंट्री होही। रोहित भैया अउ मोर, रोहित भैया देखो अभी तैयार हो गए एकदम, चंदा चुआ लगा के। चलो। चलो, बैक कैमरा से दिखा। हो देखो, अज्जू the boss हा मेकअप करवात, तहूँ करवा लेही ना। ए ना, दिन के हिसाब से पैसा लेथो कथे भैया हा, त कोई भी होय, कतनो झन भी होय, मेकअप करवा सकथे कहाथे। ओ थोक टेम करही त 12 बर के बुला। Only artist. और वहू मन हरे ना आर्टिस्ट, वाह, सबसे बड़े आर्टिस्ट तो तिही मन हरे गा। अज्जू हमर पूरा व्यवस्था देखथे। तहूँ चल मेकअप करवा, चल, चल मेकअप करवा। कई चमकत अज्जू हा। ये संगवारी हो, हमन आए हन गौरैया धाम में, त वहाँ हमन ला हमर सब्सक्राइबर दीदी मन मिल गे। जय जोहार कहो। जय जोहार। देखो, दीदी मन हरे भिलाई के, अउ देखते ही एकदम पहचान रही संगवारी हो। बहुत अच्छा लगथे जब अइसने कोई सब्सक्राइबर दीदी भैया मन मिलथे त। चलो दर्शन कर दो। त संगवारी हो, अउ देखो, एदे फैंस फॉलोअर दीदी मन मिल गे। जय जोहार कहो। जय जोहार। कहाँ के हरो? पैरी। पैरी के। रोज आथव यहाँ? रोज नहीं आन। समय मिलथे त। धरती हालत हे। अरे हंसौली नो हरे ना, चल ना। वो हंसौला नो है, तिल मत देखो तुम्हारे। संगवारी हो, अभी होगे रात के समय, अउ ना एमे हे माता सिद्धि के मंदिर, माता सिद्ध पीठ के मंदिर, जिहाँ अभी पूजा होने वाला है। त अभी पूजा होही, ओकर बाद एक शॉट अउ बचे हे संगवारी हो, हमर मन के आखिरी। त बस उही ला करबो, ओकर बाद हमन घर जाबो। कम से कम हमन ला घर जावत 12 तो बजही, अतना अनुमान है, है ना, 12 बजही। त अभी पूजा होही, तो चलो आप मन ला पूजा में शामिल करत हूँ संगवारी हो। माता गौरैया हरे ना, हाँ, माता गौरैया जी के मंदिर, यहाँ ना कार्यक्रम हो गए, लेकिन मैं नहीं जानत रही, अभी याद आवत है। देखो, चलो। जय। तो संगवारी हो, अभी बज गे 11:15 रात के, नहीं, 11:15 नहीं बजे, 9:15 बजे। 9:15 बजे संगवारी हो, हमर शूट अभी होइस हे आखिरी, तब सब झन पैकिंग वैकिंग चलत हे दे, है ना। ओकर बाद हमन ह जावत हन, अब घर जाबो संगवारी हो। बहुत मजा आइस आज के शूटिंग हा। कैसे लागिस भैया, दंदर गेव का भैया? दंदरौल हो गे जी। मजा आ गई। हाँ भाई। अच्छा, हो गई भाभी पूरा पैकिंग? चलो। हाँ भाई।